यह पुरस्कार प्रथम पुरस्कार के रूप में 20,001 रुपया, साथ में विनर शील्ड और व्यक्तिगत पुरस्कार, ये सब पुरस्कार प्रथम विजेता टीम को। देवरी के ही लड़के खेल में आगे जाते थे। तो खेल में हमेशा अग्रसर रहने वाले सभी देवरी के खिलाड़ीगण को मैं नमन करता हूं। और जहां तक मलेश साहू का नाम है, जो अंतर्राष्ट्रीय नाम है, कोई भी अगर खिलाड़ी अगर जानता है मलेश साहू, तो देवरी के नाम से जाना जाता है। तो मैं मलेश साहू, ब्लॉक गुंडरदेही, जिला बालोद, जम्मो संगवारी मन ला जय जोहार, भेंट हे। हमर 2022 में ग्राम देवरी कचांदुर, ब्लॉक गुंडरदेही, जिला बालोद के कबड्डी के सफल आयोजन के लिए धन्यवाद, साधुवाद। सहयोग प्रदान किए हैं और इस मैच को, इस टूर्नामेंट को निर्विघ्न रूप में धनेंद्र। पूर्व सरपंच कचांदुर से पधारे हैं। बिहार देशमुख जी आदमी हैं आप आइएगा। और हमारे बीच पूर्व अध्यक्ष ब्लॉक कांग्रेस कमेटी परम सम्माननीय विधायक महोदय के स्वागत के लिए वरिष्ठ हमारे बंधु देशमुख जी भी। संजय साहू, दोनों पंच जो बैठी हमारे बीच, पूर्णिमा बंजारे और गोंदाबाई। प्रणाम करता हूँ। जैसे कि कबड्डी हमारा भारत का मुख्य खेल है और आज के समय में हम, आज के युग में हम देख रहे हैं कि घर में बच्चे मोबाइल और अन्य इंडोर जो गेम है, ये सबको आज खेल रहे हैं। और ये सब हमारे ग्रामीण क्षेत्रों में जो कार्यक्रम होता है, कबड्डी का जो कार्यक्रम है और अन्य जो भी हमारे आउटडोर जो खेल है, ये सबको खेलने से और आप देखने से गांव के बच्चों में उत्साह बढ़ता है। और परम सम्माननीय पवन देशमुख जी, जिन्होंने भोजन व्यवस्था में इस कार्यक्रम के सफल संचालन के युवा मोर्चा के सम्माननीय अध्यक्ष भाई श्रीकांत वर्मा जी, सम्मानित श्री डॉक्टर देव कुमार साहू जी, पूर्व सरपंच ग्राम पंचायत देवरी, सम्मानित श्री तोमन देशमुख जी, और नितेंद्र ठाकुर के द्वारा प्रदान किया जा रहा है। बोल बजरंग बली की जय। तोमन देशमुख के द्वारा ग्रहण कर रहे हैं हमारे खिलाड़ी। हमारे राष्ट्रीय प्लेयर हैं आप, इस गांव का गौरव हैं। और जो भी इस गांव के लिए अच्छा करते हैं, उसको तो कम से कम मंच के सामने आकर इस प्रकार ये पुरस्कार अब बेस्ट ऑलराउंडर, और आपने इस खिलाड़ी के खेल को देखे होंगे, हर क्षेत्र में उत्कृष्ट प्रदर्शन इस ग्राउंड में किए हैं। ये कि आज ग्राम देवरी में दो दिवसीय रात्रिकालीन कबड्डी का आयोजन किया जा रहा है। इस अवसर पर ये कूलर बेस्ट ऑलराउंडर रविंदर वर्मा को प्रदान किया गया है। इस प्रकार ये देवरी के ही लड़के खेल में आगे जाते थे, तो खेल में हमेशा अग्रसर रहने वाले सभी देवरी के खिलाड़ीगण को मैं नमन करता हूं। और जहां तक मलेश साहू का नाम है, जो अंतर्राष्ट्रीय नाम है, कोई भी अगर खिलाड़ी अगर जानता है मलेश साहू, तो देवरी के नाम से जाना जाता है। तो मैं मलेश साहू भाई मंडावी जी और जितने भी साथी काफ़ी प्रयास किए हैं इस खेल के लिए, मैं देख रहा हूँ महीने भर से काफ़ी अथक प्रयास के बाद ये खेल का आयोजन हो रहा है। तन मन धन से इन लोग महीनों भर से भिड़े हुए हैं, तो एक बहुत स्टैंड पंखा हेमलाल बंजारे पंच द्वारा प्रदान किया गया है। ये तो रहा ये। उपस्थित हमारे परम श्रद्धेय विधायक महोदय जी, और यह पुरस्कार हमारे वार्ड के पंच संतोष देशमुख जी द्वारा। अक्सर यहीं के खिलाड़ी, देवरी के खिलाड़ी कचांदुर के स्कूल से खेलते थे। उसी प्रकार मेरी जानकारी के अनुसार खो खो में भी देवरी के खिलाड़ी अधिकतर भाग लिया करते थे। ये एक खेल में रुचि और एक प्रकार से कहा जाए हमारे गांव के सब युवा साथियों का बहुत ही बड़ा योगदान रहता है खेल में। के इस आयोजन पर उपस्थित हमारे क्षेत्र के लाडले विधायक आदरणीय श्री कुंवर सिंह निषाद जी, मैं आयोजन समिति को बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं। चर्चा के दौरान मुझे पता चला, अभी भाई देव कुमार जी बोल रहे थे कि यहाँ का खिलाड़ी आगे जाए और प्रो कबड्डी खेले, लेकिन मुझे जो जानकारी प्राप्त हुई है कि यहाँ दिल्ली के भी खिलाड़ी यहाँ कबड्डी खेलने के लिए आएंगे, जो प्रो कबड्डी में खेलते हैं। ये हम सब के लिए गौरव की बात है। प्रदान किया जाता है और बहुत ही, समझो, बहुत कड़ी मेहनत के बाद समस्त बच्चों की तरफ से रखा गया है और बहुत खुशी की बात है कि हमारे गांव से यह कार्यक्रम, दिल्ली से जो टीम है वो आ रहे हैं, तो बहुत हर्ष की बात है। और हमारे बीच उपस्थित हमारे संसदीय सचिव विधायक जी, हमारे बीच उपस्थित हमारे अध्यक्ष भैया, हमारे बीच उपस्थित यह पुरस्कार प्रथम पुरस्कार के रूप में 20,001 रुपया, साथ में विनर शील्ड और व्यक्तिगत पुरस्कार, ये सब पुरस्कार प्रथम विजेता टीम को। और आइए, कार्यक्रम के अंत में हमारे परम स्नेही बोल बजरंग बली की जय की, पवन सुत हनुमान की। खेल खिलाड़ी, खेल खिलाड़ी। दो दिवसीय कबड्डी प्रतियोगिता के उद्घाटन के अवसर में आज हमारे बीच मंच में उपस्थित बहुत ही सम्मान के साथ गांव के सरपंच और प्रथम नागरिक बहन थानेश्वरी जोशी जी, पूर्व ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष भाई संजय, पुरातन और परंपरा के खेल जरूर आज ओमे परिवर्तन होके प्रो कबड्डी के नाम से जाने जात हे, लेकिन जब हमर पास मनोरंजन के साधन नहीं रहिस, तब ही कबड्डी के खेल, खो खो के खेल, एकर माध्यम से आदमी के स्वस्थ मनोरंजन और शारीरिक रूप से एक मजबूती रहे। और आज ये खेल के सूत्रधार भाई गोविंद मानिकपुरी, शेखर साहू, मलेश साहू, देवसी मंडावी जी ला बहुत बहुत धन्यवाद देत हौं। गांव के सब उपस्थित जनता जनार्दन ला सादर प्रणाम करते अपन बात ला मैं यही कर कहना चाहूँ कि कबड्डी के खेल के बारे में हमर सब सम्मानी मन बताइस, और कबड्डी के खेल एक जोश के खेल, उमंग के खेल, उत्साह के खेल। जेन खेलत हे तेकर ले ज्यादा दर्शक मन ला ज्यादा जोश रथे। कइसे का सही बात धरही तो ओ डहर गिरल रही तो आदमी ए डहर नवेल धरथे, माने आदमी ओकर साथ एकदम जुड़ जाथे कबड्डी के खेल के साथ। वो सोचे नहीं रहा है का, लेकिन खड़े खड़े आदमी हरकत करत रही, कोई ए डहर मुड़त रही, कोई ए डहर मुड़त रही, धरी तत कर आदमी ओ डहर झुक जाथे। तो ये जो कबड्डी के खेल, आदमी एकदम ओकर साथ भावनात्मक रूप से जुड़ जाथे। और ये कबड्डी के खेल केवल एक मनोरंजन नहीं, आज जरूर एला मनोरंजन के साधन मान ले गे, लेकिन पहली जब मैं बता रहे कि हमारे पास जब कोई साधन या संसाधन नहीं रहिस, चाहे गांव के युवा हो या हर वर्ग के मन हो, दिन भर अपन काम करे, वो सांझ के गांव के जेन ठौर रहा है, मैदान है या स्कूल के ग्राउंड मन में जाके अपन 1-2 घंटा कबड्डी खेले, जब तक जो प्रथम पुरस्कार खिलाड़ियों को मिला। अब पुरस्कार वितरण मैं मलेश भाई के खास समस्त सहयोग प्रदान किए और इस मैच को, इस टूर्नामेंट को निर्विघ्न रूप में, मैं खिलाड़ी बंधुओं से भी हम आयोजन की अपना खिलाड़ी समझ के, अपना गांव का समझ करके हमें माफ जरूर करेंगे। और जहां तक हो सके हम लोगों ने बहुत ही अच्छे ढंग से इस मैच को आयोजन करने में अपना संपूर्ण सहयोग प्रदान किए हैं। साथ ही साथ बिलाप साहू बंधुआ, आप जहाँ कहीं भी हो, तत्काल मैदान में आएं। बिलाप साहू।